हे संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आगे हवन फिर से एक और ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं जात हवं नंदौर, गोंदली थरहा लेहे बर मोला अम्मा भेज दे हवय। अच्छा। त नंदौर जात हवन संगवारी हो, और नंदौर ले आके जहाँ मैं हा थोड़ा देर बाद किशन यहाँ शादी होत है ओकर सिस्टर के, त कहाँ जहाँ मैं हा खूटा दहरा गांव जाना है। ठीक है। थोड़ा देर बाद नंदौर से पहले मैं आ जात हवं, तो बने रहो ब्लॉग में। और हाँ संगवारी हो, आज हो गए हवय मोर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट। तो कल आप मन ला दिल से धन्यवाद। 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हवय। अइसने बढ़ात रहा, धीरे से 10,000 कर दो, ओकर बाद 1 लाख कर दो। 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होए हवय, लेकिन बहुत दिन में होए हवय गा, काबर के फेस वैल्यू उतना नहीं है मोर। बेकार है भैया, मैं तो टूट गया। ओकरे नाम से तो डेली ब्लॉग बनाए के कोशिश करहा, तहाँ गर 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 बढ़ात रहिए संगवारी हो, नवा नवा व्यूअर्स मन। हाँ बेटा। वीडियो में नवा हवा त लाइक कर देवा, शेयर कर देवा, कमेंट कर देवा, सब्सक्राइब कर देवा। तो चला मिलथन गोंदली थरहा लेके। संगवारी हो, मैं लेके आ गेन गोंदली थरहा, अउ अम्मा के काम हो गे शुरू गोंदली थरहा जगाए के। संगवारी हो, आ गे हूँ मैं ह नंदौर से। नंदौर ले आए के बाद अभी होवत हवय संझा के 7, और जात हन हमन खूटा दहरा। ये दे ननकू दुनो, ननकू दुनो। अउ मैं आए हूँ अभी पासित, पासित ले लेके जात हवं मैं ह एला खूटा दहरा, काबर के जेठांगत ले मैं अकेला जा सकत रहेन, लेकिन जाए के मन नहीं रिसे, अकेला भी जातेन त ईच म ले जातेन। तो उससे मेरा क्या फायदा? अच्छा मजा है। अच्छा मजा आथे। अउ जेठा म ले अगर जातेन ना मैं, त ओमा धूल डस्ट बहुत ज्यादा रथे, समझे ना, वही नाम से ओमा ले जाए के मन नहीं करे। अच्छा। ठीक है, त बिहनिया जाने वाला रहे हव, तेकरे सेती एला पहिने रहे हव, लेकिन जावत हवन अभी। ठीक है, नहीं है। आती, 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 आती है। अबे हरे लव कुमार चालू छावे बे। हाँ। चला ठीक है संगवारी हो। ना, जाना यार, तोला कोन रोके हवे? खाए वाए के ले आबे, ओती ले आबे। ये, वो कुकरी ले आ। तो चला संगवारी हो, मिलथन किशन के घर में। तो संगवारी हो, पहुंच गए हवन हमन खूटा दहरा, बिहाव होत हे तिहा। देख सकत हवा, सब व्यस्त हवय अपन अपन काम म। अउ ए हरे दूल्हा के कार, अउ एती किशन ला लगात हे ननकू फोन, काबर के हमन ला दिखत नहीं है एतका दूर म कहाँ हवय तेहा। कहाँ भाई? हेलो, कहाँ पर हो? कहाँ हो? भारी हिंदी झाड़ देथे। हाँ, थोड़ा सा आओ ना यही गेट के पास। भारी हिंदी झाड़त हे तो रे। पंडाल के पास। हाँ। छत्तीसगढ़िया टूरा ल गोठियात। आथे, आथे, छत्तीसगढ़िया टूरा। ए हरे किशन संगवारी हो, व्यस्त है बेचारा ह काम बुता म। बढ़िया। बढ़िया, हाँ। चला ना, बैठा ना। काम म व्यस्त हस कस लागथे। बहुत भैया, हालत खराब है आज। यही हाल तो होथे यार बर बिहाव म। लइका मन खेलत कूदत हे। संगवारी हो, किशन करा ले विदाई लेके आ गे हन। अब ह अपन विदा करही, हमन अभी घर जाबो। अब बाहर तक निकल के आए हे हमर भैया विदाई करे। ठीक, ठीक। चला, चला। हाँ। नहीं, हाँ। नाराज मत होना भाई। नहीं भाई, बिल्कुल। ठीक है ना? पहुंचा वही बहुत बड़ी बात है। हाँ। जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप? हाँ। ठीक है भैया, भैया। चलो जी, चलो। स्टार्ट करो। चला, ठीक है। स्टार्ट करे नहीं जानत हे, नया नया है ना। अच्छा, अच्छा। तोला घुमा मत ना यार। देखा, क्लच ला दबा। क्या गुंडा बनेगा रे तू? चल भाई, मिलते हैं। पहुंच गए ना पासिद। पासिद। अउ ए हरे जिहार है, उन्हें पहुंच गए ननकू के घर है। अउ मैं हा अपन घर निकलहूँ, मैं निकलहूँ अपन घर। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बतावा, ठीक लागिस होही तभो कमेंट मार दिहा। नहीं। अउ लेकिन सब्सक्राइब मारे ल झन भूले कमेंट के संग में। तो चलो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। बाय बाय। हाँ, आओ। सब्सक्राइब कर। लाइक करा का। हाँ, सब्सक्राइब शेयर करा। सब्सक्राइब कर दे। हाँ। शेयर कर दे। कमेंट कर दे। Good night.